बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ विधानसभा क्षेत्र के ग्राम पंचायत मरका म लगातार सचिव अउ रोजगार सहायक द्वारा भ्रष्टाचार करे जावत हे। बता देन कि 2 बछर पहिली रोजगार गारंटी योजना म ग्रामीण मन काम करे रहिन हे, जेमा ग्रामीण मन के अब तक एको पइसा नइ आए हे। अउ एहू बछर के रोजगार गारंटी योजना के पइसा ल रोजगार सहायक ह गबन कर लेवत हे। तेखर सेती म अब ग्रामीण मन म भारी आक्रोश हे। जिला कलेक्टर ले घलो शिकायत करे जा चुके हे, ओकर बाद भी कोई कार्रवाई अभी तक नइ हुए हे। मजदूरी का काम किया हूँ और वहीं अपन 11 और 18 दिन का मेरा मस्टर नहीं निकला है, लगभग वही 3500 के आसपास, और 105, एक हफ्ते का 105 रुपया बस आया है, उसको अभी तक सुधार नहीं किया गया है। और जो काम नहीं किए हैं ना सर, उसका भी हाजिरी डाल डाल के उसका पैसा आ गया, लेकिन जो काम किए उसका पैसा अभी तक नहीं आया है। हमारा पैसा नहीं मिला सर। किस चीज़ का पैसा नहीं मिला? गोदी डबरीकरण। कितने दिन पहले काम किए थे? हम कुल 24 दिन काम किए। तो क्या इनको जब पैसा नहीं मिला तो शिकायत किन से किए थे आप? सरपंच से किए, सचिव सरपंच से किए। तो क्या कहना है उनका? आ रहा है, आ रहा है, आ रहा है, 3 माह हो गए। 2017-2018 में यहाँ मजदूरों का भुगतान नहीं हुआ था, इस कारण यहाँ के मजदूर लोग काम नहीं करेंगे करके, वहाँ रोजगार मनरेगा के तहत काम नहीं करेंगे करके किए थे। तो हम लोग जाके बोले कि सरकार का योजना है, दो पैसा लाभ हो जाएगा, चना वना पूरा खत्म हो गया है, दो पैसा मिलेगा, अब हर साल ऐसे नहीं होगा करके हम लोग आश्वासन दिए हैं। उसके बाद फिर काम चालू हुआ था, और लेकिन अभी कुछ लोग का मिल गया, कुछ लोग का बचा ही है रोजगार का। कुछ ग्रामवासियों का कहना है कि हमारे खाते में पैसा ना आके दूसरे के खाते में पैसा ट्रांसफर हुआ है। अब इसके बारे में मैं नहीं बोल सकता किसी को भाई। अब की